अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम द न्यूज़ रिव्यू सां गॾु मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइज। नाज़रीन, पाकिस्तान जे अंदरि अॼुकल्ह जिते मुल्की मामला ऐं मुल्की सियासत जा मामला तमामु घणो उभरियल आहिनि, उते ताज़ो पाकिस्तान जे आर्मी चीफ हिकिड़ी नेशनल सिक्योरिटी कॉन्फ्रेंस में ख़िताब कंदे जन ख़्यालनि जो इज़हार कयो ऐं उनखां पोइ वरी हुन इस्लामाबाद जे अंदरि पंहिंजो कुझु सहाफ़ियुनि खे घुराए जेका मुलाक़ात कई आहे, उनमें पाक भारत लाॻापनि जे हवाले सां ऐं मुल्क जी मजमूई जेका सिक्योरिटी जो जेको तस्वुरु आहे जेको चीफ ऑफ आर्मी स्टाफ साहिबु जेको पेश कयो आहे, उन सां ऐं पाक भारत लाॻापनि जे हवाले सां जेके उनजा ख़्यालात आहिनि उन ते गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जे मारूफ़ फॉरेन पॉलिसी एनालिस्ट अॻूणे एम्बेसडर जनाब मोहम्मद आलम बिरोही साहब। बिरोही साहब अस्सलाम वालेकुम। बिरोही साहब, पाक भारत लाॻापनि में अचानक शिफ्ट अची वई, उहा सूरत हाल जेका चयो वियो त हिंदुस्तान कई हुई, जंहिंमें चयो हुयो त भई स्पेशल स्टेटस ख़तमु थियो, उहो बि ख़तमु कोन थियो, पर हाणे असांखे पाकिस्तान जे पारां हिकिड़ो मुख़्तलिफ़ जेको आहे नैरेटिव साम्हूं अचे पियो, जेको ख़ासि कंहिं आम माण्हू जे पारां न बल्कि चीफ ऑफ द आर्मी स्टाफ हिमसेल्फ जेको आहे उन पंहिंजो पाण खे एक्सप्रेस कयो आहे हिकिड़ी नेशनल सिक्योरिटी कॉन्फ्रेंस में बि ऐं सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे बि। तव्हां इन पैराडाइम शिफ्ट खे कीअं था ॾिसो? पहिरीं ॻाल्हि इहा आहे त फ़र्क़ु आहे थोरो आर्मी चीफ जे स्टेटमेंट में ऐं फॉरेन मिनिस्टर जे स्टेटमेंट में फ़र्क़ु आहे। पहिरीं ॻाल्हि आहे त बैक चैनल मुज़ाकरात थिया या कुझु ॿियो थियो, उन में एक्चुअली हिननि जेको रिवाइज़ कयो आहे 2003 जो जेको आहे सो बॉर्डर ते या लाइन ऑफ कंट्रोल ते जेको केस आहे उनजे बारे में आहे त उनखे जेको आहे सो असां उन ते अमल कयूं, ख़ामख़ा हिक ॿिए ते फायरिंग था कयूं, छो त इहो ॿिन्हिनि पासनि जो नुक़सानु हुयो ऐं कास्टली बि हुयो, छो त ॾींहं में कई राउंड्स जेको आहे एम्यूनेशन तव्हां वटि ज़ाहि कयो ॿिन्ही तरफ़ां खां, इहो घणे वक़्त जे लाइ जेको आहे सस्टेनेबल न असांजे लाइ हुयो न हुननि जे लाइ हुयो। इन जे करे 2003 में जेको आहे सो इहो चयो त कंट्रोल लाइन ते मिलिट्री जे दरमियान मुज़ाकरात थींदा, उन्हनि ई उनखे जेको आहे सो बहाल कयो आहे। बाक़ी रही त पैराडाइम शिफ्ट जी ॻाल्हि आहे त फॉरेन मिनिस्टर हिनखे क्लियर चयो आहे त असां उन वक़्त ताईं ऐं जेको आहे सो भारत सां नॉर्मल रिलेशनशिप रखण जे पोज़ीशन में न आहियूं जेसि ताईं जेको आहे सो हो 5 अगस्त 2019 वारो जेको क़दम उन्हनि खयो उनखे रिवर्स कनि या उनखे कहिड़े नमूने सां रिव्यू कनि, जंहिंमें जेको आहे सो घणी रिलीफ जेको आहे सो ऐं उन्हनि खे मिले, पंहिंजो कश्मीरी जेके असांजा आहिनि ॿाहिरि उन्हनि खे मिले ऐं उन ते जेको आहे सो फर्दर का अहिड़ी का डेवलपमेंट आहे न आहे, छो त ट्रेड जे बारे में कुझु ॻाल्हियूं थियूं, पोइ हिन में का ग़लति फहमी हुई या किथे कोई मिस्टेक हुयो, पर उनखे जल्दी हुननि जेको आहे सो रिट्रीव करे वरितो उन सूरत हाल खे ऐं फ़िलहाल भारत सां ट्रेड जा जेके तालुकात हुआ उहे बि बहाल न थी सघिया ऐं अॻिते बि जेको आहे सो हाणे इहो आहे त ॾिसो न, हिकिड़ो आहे कॉन्फिडेंस बिल्डिंग मेयर्स चाहींदा आहिनि जेके ॿिन्ही मुल्कनि जे विच में जेको आहे सो एतमाद बहाल थिए ऐं जेको आहे सो उनजो तिजारत जो मसइलो बि उन में थो अचे ऐं ॿिया एतमाद बहाल करण जे लाइ जेके मुज़ाकरात डायरेक्ट अॻे हुया जिते उहे ख़तमु थी विया आहिनि उहे उन में था अचनि ऐं जेको आहे सो 5 अगस्त 2019 वारो जेको एक्ट आहे उनखे रिव्यू करण बि उन में थो अचे। हाणे हिन में 2 मक़सद आहिनि, मां ॿुधायांव इंडिया खे बि, इंडिया ते ऐं असांजो पंहिंजो हिकिड़ो मक़सदु आहे, इहो मुंहिंजो ज़ाती राय आहे ऐं मुंहिंजो जेको आहे पंहिंजो एनालिसिस आहे। छाहे त इंडिया ते प्रेशर काफ़ी आहे ह्यूमन राइट्स वायलेशन जे करे या जेको आहे सो कर्फ्यू जी सूरत हाल जेको उते उन्हनि पैदा कयो आहे कश्मीर में हुन ते या डेमोग्राफिक जेको चेंजिस करण था चाहिनि उन जे सूरत में जेको आहे सो इंडिया ते प्रेशर आहे, अमेरिका जो बि प्रेशर अथनि ऐं नंबर 2 ह्यूमन राइट्स कमीशन जे तरफ़ां बि उन्हनि ते प्रेशर आहे, यूरोपियन यूनियन जी तरफ़ां बि प्रेशर आहे, भली इहो इंटरनेशनल प्रेस में न अचे पर प्रेशर इज़ देयर, ऑलवेज देयर।
सो इन जे करे हो इन सूरत हाल खां निकिरण था चाहिनि ऐं अमेरिकन बि चाहिनि था त हुननि जो जेको न्यू अलाए आहे इंडिया आहे, इंडिया चाइना जे ख़िलाफ़, उहे जेको आहे सो पाकिस्तान सां कुझु न कुझु उन्हनि जो जेको आहे सो अमन वारी सूरत हाल बहाल थिए जीअं हुनखे उहो असां तयारु करे सघूं चाइना खे मोड़ ॾियण जे लाइ। छो त इंडिया जे लाइ पॉसिबल न आहे, अमेरिकन्स खे बि ख़बर आहे त हो जेको आहे सो पाकिस्तान सां ऐं इंडिया सां ऐं चाइना सां साॻे वक़्त में टेंशन जी सूरत हाल में रहे। हाणे इन सूरत पर बिरोही साहब उनमें जेका हिकिड़ी ॻाल्हि जेका तव्हां चओ था त प्रेशर आहे इंडिया जे मथां, पर असां ॾिठोसीं त जॾहिं इहो अगस्त वारो इहो मामिलो थियो पए ऐं जेको उन्हनि पंहिंजे आइन जे अंदरि जेके क्लाज़िस ख़तमु पिए कया मोदी सरकार, उन वक़्तु असां ह्यूमन राइट्स जी जेका नेशनल UN जी जेका कमीशन आहे उनमें असां 17 मेंबरनि जी हिकिड़ी रेज़ोल्यूशन मूव करण में बि कामयाबु न थी सघियासीं। त कहिड़ो क़िस्म जो प्रेशर आहे? न उन में पाकिस्तान जी मां नथो चवां त पाकिस्तान उन्हनि खे जेको आहे मोबिलाइज़ कयो आहे। ऑटोमेटिकली ह्यूमन राइट्स कमीशन जूं जेके बि एजेंसियूं आहिनि या जेके बि मुल्क उन्हनि खे सपोर्ट था कनि, जेके बि मुल्क डेमोक्रेसी जी ऐं माइनॉरिटी जी ॻाल्हियूं था कनि, चाहे रिलीजियस माइनॉरिटी हुजे या पॉपुलेशन माइनॉरिटी हुजे, या जेके बि मुल्क जेको चैंपियन थियनि था ह्यूमन राइट्स कमीशन जो, उन्हनि खे मॉरली उन्हनि ते प्रेशर आहे। ऐं यूरोपियन यूनियन जे पार्लियामेंट में तकरीरूं थियूं आहिनि, ख़ुदि जेको आहे UK जे पार्लियामेंट में इहे तकरीरूं थियूं आहिनि, पर उहो ज़्यादातर उहे आहिनि जेके पाकिस्तान ओरिजिन जा माण्हू आहिनि उन्हनि ते थियो आहे। ऐं अमेरिकन्स पाण जेको आहे ह्यूमन राइट्स जे चैंपियन सम्झनि था पाण खे, त उहो दुनिया में या चाइना जे मथां जेको आहे सिंकियांग में ह्यूमन राइट्स वॉलेशन जो केतिरो करे सघंदा जेकॾहिं उहो भारत ते प्रेशर न विझंदा। इहे ऑटोमेटिकली विद इन देयर ओन सिस्टम इहे शयूं बिल्डअप थियूं थियनि। मां नथो चवां त पाकिस्तान उन्हनि खे मोबिलाइज़ कयो आहे या पाकिस्तान वॾो को कमु कयो अथई या उन ते जेको आहे सो प्रेशर आणायो अथई मुख़्तलिफ़ दुनिया जे, इहो इंटरनेशनल सिस्टम में मौजूदु आहे। इहो विद इन सिस्टम जेको आहे सो प्रेशर बिल्डअप पाण थो थिए। ऐं तंहिंखां अलावा हुननि जो वेस्टेड इंट्रस्ट इहो आहे त इंडिया खे इन्हनि ॻाल्हियुनि मां असां फारिग कराए हुनखे जेको आहे सो ताकी हो यकसोई सां चाइना खे कंटेनमेंट जे लाइ हुननि जो मदद करे सघे। ऐं अफ़गानिस्तान में बि हुननि जो जेको आहे सो रोल इन जे करे रखियो आहे त उते बि थी सघे। हाणे इहो त थियो ऑब्जेक्टिव इंडिया जे साइड खां, त दुनिया खे मुतमइन करण जे लाइ उहो ॾेखारण थो चाहे त असां अमुन पसंदि आहियूं, असां जेको आहे पाकिस्तान सां वेही ॻाल्हाइण जे लाइ अमुन बहाल करण जे लाइ तयारु आहियूं। पर साॻे वक़्त में असांजो बि ऑब्जेक्टिव इहो ई आहे त असां जेको आहे हरूभरू हर शइ में हिकिड़ी थोरी वज़ाहत मां चाहींदुमि उनखे तो तव्हां एनालाइज़ कयो। आर्मी चीफ रिसेंटली जेको जर्नलिस्ट सां कचहरी कई आहे उनमें हुन चयो आहे त ही को नओं इनिशिएटिव न आहे, ही इनिशिएटिव जॾहिं खाकान अब्बासी साहब प्राइम मिनिस्टर हो, ही उन वक़्त जो इनिशिएटिव आहे ऐं उन वक़्तु प्राइम मिनिस्टर जे कंसेंट सां इहो इनिशिएटिव वरितो वियो, उहो बैकडोर चैनल खोलियो वियो हुयो। त ही जेको अगस्त वारियूं पाण जेके डेवलपमेंट्स चऊं था उहे बाद में आयूं बकौल आर्मी चीफ जे, त इहो इनिशिएटिव जेको बैकडोर चैनल वारो हुयो इहो उनखां अॻे अब्बासी गवर्नमेंट जे अंदरि वरितो वियो हुयो। साईं ॻाल्हि इहा आहे त मां तव्हांखे चयो त ॿिनि मुल्कनि जे विच में तव्हांखे बज़ाहिर टेंशन लॻंदो आहे, लेकिन बैक चैनल में उन्हनि सां उन्हनि जूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि। ॿई मुल्क जेके आहिनि से ख़ासि कर जॾहिं न्यूक्लियर हुजनि त उहे मुल्क नथा यानी इहो अफोर्ड नथा करे सघनि त हिननि जे हथ खां ॻाल्हियूं निकिरियूं वञनि ऐं जंग जी सूरत हाल पैदा थिए या जंग शुरू थिए। ऑफकोर्स इहे पुराणी ॻाल्हि आहे, उहो मुशर्रफ जे ज़माने खां बैक चैनल हलंदो थो अचे। भली नवाज़ शरीफ़ जे गवर्नमेंट जे दरमियान बि जेको आहे सो बैक चैनल हुयो, जेको आहे सो अब्बास जे ज़माने में बि बैक चैनल हुयो। इहो सिर्फ़ु इहो आहे त सूरत हाल खे कंट्रोल खां ॿाहिरि वञणु न ॾिजे। पर मुशर्रफ साहब जे दौर में त कंपोज़िट डायलॉग शुरू थियो हुयो, उहो त बिल्कुलु हिकिड़ो ओपन चैनल हुयो जंहिंमें कंपोज़िट मुंहिंजा साईं कंपोज़िट डायलॉग खां अलावा बैक चैनल बि हुयो। ऐं अचानक जेको आहे सो 2007 में नवंबर खां वाक़ियात खां अॻु में मनमोहन वारा कोई एग्रीमेंट बि साइन करण जे लाइ तयारु, उन खां अॻु में वाजपेयी तयारु हुयो, पर उनखे LK एडवानी जहिड़ा जेके इंतिहा पसंद हुया, जेके हॉक्स हुया,
उन्हनि उनखे सबोताज करे छॾियो, पर मन मुंहं जे ज़माने में बि हुयो, उहो बि कंहिं ज़माने में एग्रीमेंट साइन थियणो हो। यस, मूंखे यादि आहे, तव्हां बिल्कुलु सही ॻाल्हि था चओ त मनमोहन सिंह गिलानी मुलाक़ात जेका शर्म उल शेख में थी हुई, जंहिंमें डिक्लेरेशन जारी थियो हुयो ऐं जंहिंमें चयो वियो त टेररिज़म खे अलहदा डील कयो वेंदो ऐं बाक़ी मामलनि खे ॿिए तरह डील कयो वेंदो। उहा तमामु वॾी कामयाबी हुई, तमामु घणी तनक़ीद। इहे ॻाल्हियूं पीपी जे दौर में बि हलियूं, उहे ॻाल्हियूं नवाज़ शरीफ़ शायदि खाकान अब्बासी जे ज़माने में बि हलियूं, पोइ किथे वधीक किथे घटि, पर हे जेको 5 अगस्त वारो आयो उन खां बाद टोटली ख़तमु। पोइ वरी हाणे वरी आर्मी जे विच में बहाल थी विया, पर असां वारा असांजी तरफ़ चवनि था त सिविलियन साइड ते न, इहो सिर्फ़ु मिलिट्री टू मिलिट्री इंगेजमेंट हुयो। LOC में जेको आहे सो उनखे ख़ामोश करणु, उते जेका फायरिंग थींदी, एमुनिशन इस्तेमालु थींदो, इन जे करे उनखे ख़ामोश करण जे लाइ थियो आहे। फर्दर डेवलपमेंट जेको आहे सो डिपेंड कंदो ऑन दी बेसिस ऑफ दी रिव्यू, जेको 5 अगस्त वारो आहे उनखे रिव्यू करण जे लाइ। छो त असांखे बि फेस सेविंग त खपे न साईं, असां त हाणे ऐलान कयो आहे न, उहो असांजो लीडरशिप हो, हाणे उन्हनि खे बि फेस सेविंग खपे। इंडिया केतिरो थो ॾियनि, केतिरो न। पर असांजो छा, तव्हां जीअं चओ त हे त हुयो इंडियन इंट्रस्ट खे हिकिड़ो प्रेशर आहे आलमी सतह ते, ॿियो इंडिया जो इंट्रस्ट इहो आहे त आलमी क़ुवतूं चाहिनि थियूं त चाइना खे कंटेन करण लाइ हिंदुस्तान खे कन्फ्लिक्ट्स खां आजो कयूं। असांजो इंट्रस्ट छा आहे सॼे असांजो बि साॻियो आहे त छो त असांखे पाकिस्तान इज़ ऑलवेज लुक डाउन अपॉन, यानी पाकिस्तान खे माण्हू सम्झंदा ज़िदी मुल्क आहे। इहो जेको आहे सो ॾिसो न, इनिशिएटिव आहे हिकिड़ो, जेकॾहिं इंडिया इहो शो थो करे, दुनिया जी हमदर्दी हासिल थो करे, त असां पाण खे जेको आहे सो हिकिड़े ज़िदी मुल्क या इंट्रोसिजेंट या हर ॻाल्हि खां में न करण वारो मुल्क छो साबित थियूं। ॿुधो असांजो इंट्रस्ट इहो आहे त भली दुनिया खे ख़बर पए त पाकिस्तान जेको आहे सो अमुन जे लाइ हर उहो क़दम खणण जे लाइ तयारु आहे, इंडिया जा हथ मिलण जे लाइ तयारु आहे, बशर्ते के जेको कश्मीर में थियो आहे, जेको कश्मीरनि खे तकलीफ़ आहे, उनखे इंडिया जेको आहे सो नॉट टोटली, पर जेकॾहिं 80% 70% उते जेको डेमोग्राफिक जेका चेंजिंग था आणनि था, जेको हुननि डोमिसाइल जी इजाज़त ॿियनि गैर कश्मीरियुनि खे ॾिनी आहे, नौकरी करण जे लाइ उन्हनि खे ॾिनी आहे, कम से कम उन्हनि मामलनि खे जेको आहे सो संभालण जी कश्मीरियुनि खे जेको आहे सो रिलीफ मिली सघे। असांजो इहो आहे। ऐं असांजे लाइ साॻियो ॾिसो न, साॻियो तव्हां ते बि प्रेशर त अचे थो न साईं, चाहे अमेरिका जो हुजे या ॿियनि मुल्कनि जो ई हुजे, त तव्हां जेको आहे सो अमुन बहाल करण जे लाइ तव्हां बि पंहिंजो रोल प्ले कयो। सो इन जे करे असां दुनिया खे इनकार कोन था करे सघूं। जेकॾहिं इंडिया जेकॾहिं क़दम वधाए थो त असांखे बि शो करिणो आहे, असां बि तयारु आहियूं। पर जेको आहे सो असल मसइलो जेको आहे सो असल झगड़ो जेको आहे सो कश्मीर ते आहे, ऐं कश्मीर वारे मसइले ते आहे। 5 अगस्त ते हुनखे जेको आहे सो उन्हनि भड़काए छॾियो आहे बाहि वांगुरु, उनखे उहो जेको आहे सो पाणी विझी थधो त कनि पहिरियों। इहो असांजो पर्पज़ इहो आहे। ॿियो जेको आहे सो इहे वापार जे बहाल करणु या हे करणु हो करणु, उहो त अरसे खां बंदि आहे। न असां इंडिया खे एक्सेस था ॾियूं सेंट्रल एशिया जे, न वरी अफ़गानिस्तान इंडिया जे करे असांखे थो ॾे। इहे शयूं बाद में थींदियूं, उहो असांजी बि ज़रूरत आहे। इन में न आहे त असांजी बि ज़रूरत आहे, उन में चाइना बि राज़ी आहे। पर जेको आर्मी चीफ साहब जेको पंहिंजो नेशनल सिक्योरिटी कॉन्फ्रेंस खे जेको ख़िताब कयो आहे, जेको उन पंहिंजो जेका उनजी तक़रीर आहे, उनमें जेको हुन सिक्योरिटी जो तस्वुर जेको ॾिनो आहे, उनमें हुनजो इहो चवणु आहे त सिक्योरिटी सिर्फ़ु इहो न आहे त मिलिटरीली तव्हां कंहिं नेशन खे सिक्योर करे सघो, हाणे तव्हांखे साइंस ऐं टेक्नोलॉजी, इकोनॉमी ऐं फलां ॿिया हुन केतिरा ई घणा आहिनि। ऐं साॻे वक़्तु हुन इहो बि चयो आहे त असां हिन वक़्तु चॉइसिस आहिनि असां वटि कि असां जेको आहे पास्ट जी जेका टॉक्सिसिटी आहे उन खे खणी हलूं, या ऐं उनखे खणी प्रोमोट कयूं कन्फ्लिक्ट्स खे, ऐं हिकिड़े विशियस सर्किल ऑफ वार में हलंदा रहूं जंहिंमें डिज़ीज़ ऐं डिस्ट्रक्शन हूंदियूं, या असां अॻिते वधूं ऐं उहे जेके डिविडेंड्स आहिनि टेक्नोलॉजी जा, साइंटिफिक एडवांसमेंट जा, उहे पंहिंजे माण्हुनि लाइ खणी अचूं। त हीउ जेको तस्वुरु आहे सिक्योरिटी जो, उहो कंहिं ज़माने में तव्हांखे यादि हूंदो त हिकिड़े नए अंदाज़ में जनरल कियानी साहब बि ॾिनो हुयो, जंहिं चयो हुयो त असांखे नेशनल सिक्योरिटी थ्रेट जेको आहे उहो एक्सटर्नल न आहे,
इंटरनल आहे। कंहिं दौर में तव्हांखे यादि हूंदो त असांजे जेको आहे जनरल राहिल शरीफ़ जेको आहे बयानु ॾिनो हुयो ऐं हुनजो चवणु इहो हुयो त जेका करप्शन आहे उहो बि नेशनल सिक्योरिटी में अहम एलिमेंट आहे, तंहिंजे लाइ करप्शन जो ख़ात्मो बि नेशनल सिक्योरिटी लाइ ज़रूरी आहे। हाणे जनरल बाजवा साहब उहो साॻी ॻाल्हि जेका आहे हिकिड़े डिफरेंट लफ़्ज़नि में पेश थो करे पियो, त मतिलबु आहे कि असां तालुकात पाड़ेसिरनि सां ठीकु कयूं ऐं हाउस इन ऑर्डर कयूं। ठीकु आहे, बिल्कुलु हुन में कहिड़ी ॻाल्हि आहे, तव्हांखे कहिड़ी ॻाल्हि जी तव्हांखे वधाउ? मां चवां थो त कियानी साहब बि इहा ॻाल्हि कई, एडवांसमेंट कान थी, राहिल साहब बि इहा ॻाल्हि कई, एडवांसमेंट कान थी, वरी हाणे हे ॻाल्हि थिए थी विच में इंसिडेंट थियनि था, कॾहिं कारगिल थो थिए, कॾहिं ॿियो थो थिए, कॾहिं जेको आहे पंहिंजो हू जेको आहे कलभूषण थो अची वञे, कॾहिं जेको आहे अभिनंदन थो पकड़ियो वञे, इन तरह जा इंसिडेंट थींदा रहनि था। त इहे शयूं असांजे तरफ़ां बारहा असांजे आर्मी चीफ्स इन पैराडाइम खे पेश करण जे लाइ मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि में इहो पैराडाइम पेश कयो आहे, पर इहा ॻाल्हि अॻिते छो नथी वधे? साईं, अॻिते वधण जी हाणे कलभूषण जी तव्हां ॻाल्हि कयो, इन में असांजो त ॾोह कोन्हे। ऐं तव्हां जेकॾहिं तव्हां वठो न, मां त ॾोह जे ज़ाइरे में नथो चवां बिरोही साहब, मां चवां थो त तव्हां एज़ एन एनालिस्ट सॼी सूरत हाल जो अहातो करे असांजे नाज़रीन खे सम्झायो। मां ॿुधायांव थो साईं, मां ॿुधायांव थो, असल ॻाल्हि इहा आहे जेको आर्मी जो बयानु आयो आहे उन में को यानी कंट्राडिक्शन कोन्हे। तव्हां जेको हुन खां अॻु में ॾिनो जनरल कियानीअ जो ॾिनो या कंहिंजो ॾिनो, ॾिसो त कॉम्प्रिहेंसिव पीस बहाल करण जे लाइ इहे सभु ॻाल्हियूं ज़रूरी आहे। सिर्फ़ु जेको आहे सो आर्मी क्लेश न आहे, उन में जेको आहे सो उहे घणियूं शयूं अचनि थियूं पियूं, उहे अचनि थियूं पियूं, पर जेकॾहिं हाणे तव्हां ॾिसो त उन्हनि शयुनि जी भञकड़ी या मुखालिफ़त उन में ॾोहदार हिकिड़ो मुल्क कोन्हे, ॿई आहिनि। उन में हिकिड़ी आर्मी न आहे, ॿई आर्मी आहिनि। जेकॾहिं आर्मी में जेकॾहिं टेंशन वधे थो त ॿियूं शयूं ऑटोमेटिकली जेको आहे सो स्टॉप थी थियूं वञनि। हाणे ॻाल्हि इहा आहे त जेको सिक्योरिटी जो कॉन्सेप्ट आहे उहो सिर्फ़ु इहो न आहे त ॿिनि मिलिटरी जे विच में जेको आहे सो टा हुजे त ॿियूं ॻाल्हियूं न, उन में इकनॉमिक बि अचे थी, उन में पाड़ेसिरनि सां तालुकात बि अचे थो, उन में जेको आहे हिक ॿिए जी सावरंटीअ जो ख़्यालु बि अचे थो पियो, इहे सभु ॻाल्हियूं अचनि थियूं पियूं। हाणे सुवालु इहो आहे त अॻिते वधण जे लाइ जेको आहे सो ॿिन्ही मुल्कनि खे कुझु पंहिंजूं ॻाल्हियूं छॾणियूं पवंदियूं, जेको आहे सो ॿिए मुल्क जी कुझु ॻाल्हियूं वठणियूं पवंदियूं, तॾहिं त मामिलो अॻिते हलंदो। ईअं कोन थींदो त जेको आहे सो असां सभु चऊं त इंडिया असांजूं सभु ॻाल्हियूं मञे ऐं जेको आहे सो उन असांजे शर्तनि ते जेको आहे सो मुज़ाकरात या जेको आहे सो अमन क़ाइम थिए, या इंडिया इहो चई कोन थो सघे त पाकिस्तान हर शइ खे छॾे जेको आहे सो उन्हनि जे शराइत ते क़ाइमु जेको आहे सो अमन क़ाइमु थिए, ईअं थींदो कोन। कुझु ॻाल्हियूं असांजी थींदो, कुझु टेक अवे थींदो, कुझु गिव अवे बि थींदो, कुझु असां ॾींदासीं, कुझु छॾींदासीं, कुझु हो छॾींदा, कुझु असां छॾींदा, तॾहिं अमन क़ाइमु थींदो। ईअं न थींदो त जेको आहे सो इंडिया, पर असल सूरत हाल हे आहे, मां ॿुधायांव हक़ीक़त इहा अथव त इंडिया जेको आहे सो हिन वक़्तु चाइना सां टेंशन में या जेको आहे सो हुन ते प्रेशर आहे वेस्टर्न दुनिया जो, त असांजो मुकमिल जेको आहे सो साउथ एशिया में जेकॾहिं चाइना खे असां कॉर्नर करणु चाहियूं था त हुन में इंडिया जेको आहे सो ॿियनि ॿारनि खां, ॿियो लोड्स खां, ॿियो बोझ जेको आहे उन ते उन खां ख़ाली हुजे, इंक्लूडिंग पाकिस्तान। पर असां त चऊं था त पाकिस्तान असां उन वक़्तु जेको आहे सो तव्हां सां अॻिते हलण जे लाइ तयारु आहियूं जॾहिं तव्हां जेको आहे सो अगस्त 2019 वारो जेको एक्ट तव्हां कयो आहे कश्मीर में, उन खां बाद जेको हुते फ़ौज लॻाईंदो, पहिरियों तव्हां उनखे रिलीफ ॾियो ऐं उनखे जेको आहे सो सूरत हाल खे ठीकु कयो। उन खां बाद पर बिरोही साहब जेको तव्हां चओ था इंडिया जे कॉर्नर थियण जी ॻाल्हि, पर इंडिया त मिडल ईस्ट जे अंदरि तेहरान जे अंदरि इन्वेस्टमेंट करणु पियो वञे, पंहिंजो जेको आहे उनखां अलावा जेको आहे हू UAE ऐं सऊदी अरब सां हुन जेके लाॻापा वधाया आहिनि, बहितर कया आहिनि, तव्हां कीअं सम्झिजे त हिंदुस्तान को कॉर्नर पियो थिए? न साईं, ॾिसो न, हाणे UAE सभु आज़ादु मुल्क आहिनि, उन्हनि खे कोई के मना थो की केतिरो इंडिया सां हो कनि था पिया, केतिरो पाकिस्तान सां कनि था या ॿिए कनि था, पर वी आर टॉकिंग इन द कॉन्टेक्स्ट ऑफ इंडिया पाकिस्तान रिलेशन्स या जेको आहे सो वर्किंग रिलेशनशिप हुजे। उन में असांजो बेसिक शइ इहा आहे त कश्मीरियुनि खे जेको आहे सो त रिलीफ त ॾियनि न सही। ॻाल्हि इहा आहे त इहे ॻाल्हियूं
ये ॻाल्हियूं ठीकु आहे दुनिया जो प्रेशर आहे हिन वक़्तु वेस्टर्न दुनिया खे इंडिया जी ज़रूरत आहे चाइना खे कार्नर करण जे लाइ उहो प्रेशर ईंदो इंडिया ते बि ईंदो पाकिस्तान ते बि ईंदो पर असल सूरत हाल हे आहे त इंडिया ऐं पाकिस्तान जे विच पर में जेके बिरोही ॻाल्हियूं साहब तव्हां हिकिड़ा सीज़न डिप्लोमेट आहियो तव्हांखे ख़बर आहे त कश्मीर जो जेको लाइन ऑफ कंट्रोल आहे जी साईं हुन पासे जो जेको कश्मीर आहे भली इहो अगस्त वारो क़दम न बि खयो वियो हो पर उनखां पहिरियों बि उहो पार्ट ऑफ द यूनियन काउंट थींदो हुयो असांजे पासे जो जेको कश्मीर आहे उहो पार्ट ऑफ द फेडरेशन काउंट कोन थो थिए असां वटि जेका फेडरेशन जो आर्टिकल 1 में जेका लिखियलु आहे उनमें लिखियलु आहे त 4 सूबा हे हूंदा वफ़ाक़ी जेका पंहिंजो टेरिटरी इस्लामाबाद वारे बि हूंदी अॻे फाटा जो ज़िक्र हूंदो हुयो उनमें कश्मीर जो ज़िक्र कोन्हे को असांजे फेडरेशन जे अंदरि अब हिंदुस्तान जे आइन जे अंदरि कश्मीर जेको हुन पासे आहे जेको ऑक्यूपाइड कश्मीर आहे उन्हनि खे हुन अॻुवाट ई पंहिंजे यूनियन जो हिसो बणाए चुका आहिनि असुल मसइलो त उहो आहे असां उन जे बजाए ॻाल्हाइण जे बजाए असां हिन ते ॻाल्हायूं था पिया न उहो त ॾिसो न 5 अगस्त 2019 खां अॻु में सूरत हाल जेका बि हुई उनखे त हाणे यानी टेसिटली ॿिन्ही मुल्कनि क़बूल करे चुको हो न उन त उनखे डिस्प्यूटेड एरिया त क़बूल करे चुका हुआ न जेके असांजा मुज़ाकरात थिया मनमोहन सां थिया या उन खां गॾ में थिया या जनरल मुशर्रफ जे ज़माने में थिया या उन खां बाद जेको आहे सो इवन मुस्लिम लीग जे गवर्नमेंट जे ज़माने में थिया या जेको आहे सो प्राइम मिनिस्टर गीलानी जे ज़माने में थिया पर उनजो डिस्प्यूटेड हैसियत त इंडिया वारनि बि क़बूल कई असां बि क़बूल कई इन में त कोई शक न आहे यार इन में इहो त डिस्प्यूट आहे ई कोन सवाल सिर्फ़ु इहो आहे त इहो ऑगस्ट 2019 खां बाद जेका सूरत चलो हाणे बिरोही साहब आख़िरी सवाल हाणे हे सूरत हाल जेका उनजो तव्हां पस मंज़र जो बि ख़बर आहे ॻाल्हियूं थींदियूं बि रहियूं ऐं पंहिंजो UN जा रेज़ोल्यूशन ऐं उनखां पोइ जेको आहे पंहिंजे नेहरू जी जेका आहे पंहिंजो अश्योरेंस प्लेबिसिट जे बारे में वग़ैरह वग़ैरह उन्हनि खे छॾे ठीकु आहे उन्ही खे छॾे वरी पाण खणी अचूं ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो दौरु हे थियो शिमला अकार्ड थियो उन्ही खे अॻिते खणी अचूं वरी मुशर्रफ जे दौर में कंपोज़िट डायलॉग बकौल उन वक़्त जे फॉरेन मिनिस्टर जे एग्रीमेंट थियण वारो हुयो कुर्सियूं रखिजी वियूं हुयूं पोइ अलाए छो न थी सघियो हाणे जो तव्हां सम्झो था त का पेशरफ़्त थींदे ॾिसो था जेको आलमी प्रेशर तव्हां चओ था ॿिन्ही धुरियुनि ते आहे का पेशरफ़्त थींदे ॾिसो था या इहे मिलिट्री टू मिलिट्री कॉन्टेक्ट थींदा ऐं सिविलियन सतह ते कुझु बि डेवलपमेंट न थींदी ऐं इहो मामिलो वरी फिज़ल आउट थी वेंदो साईं ॾिसो तव्हां पाण चयो त खाकान अब्बासी जे ज़माने ताईं जेको आहे सो कॉन्टेक्ट्स हुया ऐं मनमोहन जेको आहे सो इवन गीलानी या ऐं मनमोहन साहब जे विच में जेके ॻाल्हियूं थियूं कॉन्टेक्ट ॻाल्हियूं जेको आहे सो बैकडोर चैनल ते इहे ॻाल्हियूं हलंदियूं रहियूं आहिनि अचानक हे जेको आहे सो तव्हां 5 अगस्त 2019 वारो मसइलो अची वियो हाणे सुवाल इहो आहे सिर्फ़ु त उन खां बाद हाणे बि बैक चैनल में जेके ॻाल्हियूं आहिनि पोइ मिलिट्री टू मिलिट्री जेको आहे सो 2003 वारो जेको आहे सो अंडरस्टैंडिंग रिवाइव थियो आहे त ईअं त कोन थियो आहे न ख्वाब में त कोन थियो आहे न बैक चैनल जेको आहे सो ॻाल्हियूं हलनि थियूं पियूं ऐं असांजो जेको आहे सो पोज़ीशन में खणी तब्दीली न आहे पर असांजो वध में वधि रोज़ इहो आहे ज़ोर इन ॻाल्हि ते आहे एम्फसिस इन ॻाल्हि ते आहे त कश्मीर वारनि में जे इन में सूरत हाल में रिलीफ हो ॾियनि ऐं कश्मीरियुनि खे रिलीफ ॾियनि उन खां बाद उमेद आहे ब्रेक थ्रू जी उमेद आहे तव्हां एस हिकिड़ा फॉरेन पॉलिसी जा एक्सपर्ट आहियो हिन सतह ते डू यू थिंक के का उमेद रखिजे को वॾो ब्रेक थ्रू थी सघे थो वॾो त मां कोन चवंदुमि अच्छा वॾो ब्रेक थ्रू थी सघे थो हिन वक़्तु इंडिया जेको आहे सो डिफिकल्टी में आहे इंडिया जो हमेशह किरदारु इहो रहियो आहे जॾहिं बि उहो डिफिकल्टी में अचनि था त हिन जेको आहे सो मुज़ाकरात खे असां सां रिवाइव कनि था पिया ऐं जॾहिं बि डिफिकल्ट खां ॿाहिरि निकिरनि था त उहो उनते जेको आहे सो सॼो पाणी विझी पिया छॾनि असांजो मसइलो इहो आहे त असां इंडिया खे जेको आहे सो पंहिंजे ज़ोर ते जेको आहे सो मजबूर कोन था करे सघूं त तव्हां हे ॿी सॼो पंहिंजे यानी जेको आहे सो डिस्प्यूटेड कश्मीर जे एरिया वॾी महिरबानी
जी साईं। जी से वॾी महिरबानी मोहम्मद आलम बिरोही साहब तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन, मुल्क जा नामियारा फॉरेन पॉलिसी एनालिस्ट अॻूणा एम्बेसडर मोहम्मद आलम बिरोही साहब सां गॾु आहे। गुफ़्तगू तव्हां ॿुधी आर्मी चीफ साहब जेका सहाफ़ियुनि सां मुलाक़ात कई आहे, या उनखां पहिरियों जेको आहे कुझु ॾींहं पहिरियों नेशनल सिक्योरिटी जी कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे जेको आर्मी चीफ साहब पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो आहे। हिंदुस्तान सां पाकिस्तान जे तालुकात जे हवाले सां ॻाल्हि ॿोल्हि थी आहे त पाकिस्तान जे ISI जो सरबराह जनरल फैज़ हमीद ऐं नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र हिंदुस्तान जो डोल साहब जेको आहे उन्हनि जे विच में मुलाक़ातुनि जो सिलसिलो हलंदड़ आहे। ॻाल्हियूं ॿोलियूं हलनि थियूं, केतिरी पेशरफ़ थी सघे थी उन हवाले सां असां बिरोही साहब जो तजियो तव्हां ताईं पहुचाईसूं। वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटिजी प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं। असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ हुई पाक भारत लाॻापनि जे हवाले सां। आर्मी चीफ जेका सहाफ़ियुनि सां मुलाक़ात कई आहे, उनखां पहिरियों जेको हुन नेशनल सिक्योरिटी कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे जेके जन ख़्यालनि जो इज़हार कयो हुयो, उन हवाले सां गुफ़्तगू खे अॻिते वधाईंदासूं। असां सां हिन वक़्तु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि मुल्क जा सीनियर सहाफ़ी नामियारा तज्ज़ियेनिगार जनाब शाहीन कुरैशी साहब। शाहीन कुरैशी साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी फयाज साहब। कुरैशी साहब, किस तरह देखते हैं कि ये जो रिसेंटली अचानक डेवलपमेंट शुरू हो गई है और पाक भारत रिलेशनशिप के अंदर एक तरह से अच्छी खबरें आना शुरू हुई हैं? देखिए जी, अच्छी खबर जो है इन प्रिंसिपल अच्छी खबर है कि जो दुनिया भर के चैलेंजेस इस वक्त पूरी का दुनिया को हैं, उसके अंदर हमसायों के साथ नॉर्मलाइजेशन ऑफ रिलेशनशिप एक कोई भी जी शऊर आदमी उसकी तारीफ करेगा, क्योंकि दुनिया भर के मसाइल इतने ज़्यादा बढ़ गए हैं कि आज जंगी जुनूनियत और असला साजी वगैरह से निकलकर इंसानी मसाइल का हल ढूंढना पड़ेगा। लेकिन इसके साथ ही जो इसकी प्रेजेंटेशन है वो गलत है कि ये सारा काम इनिशिएट जो होना चाहिए था ये पाकिस्तान के जमहूरी निज़ाम के तहत, पार्लियामेंट के तहत, हुकूमत के तहत और सियासी जमातों को एतमाद में लेकर ताकि एक मुस्तकिल पॉलिसी होती। ये ना हो कि पहले भी एक टेलीफोन पर जो है जनरल मुशर्रफ ने किसी को अड्डे दे दिए, किसी को कुछ दे दिए, और यहाँ स्पेकुलेशन है कि भाई ये ठीक है कि चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल बाजवा अपनी डॉक्ट्राइन रखते थे और उन्होंने 30 के करीब सीनियर एंकर्स वगैरह, साहबी तो कम थे, उनको बुलाकर जो है वो किया है। इसके अंदर एक सही चीज़, सही रास्ते का तयन कंफ्यूजन का शिकार हो जाता है कि जब वो प्रॉपर हुकूमती ज़राए से ना हो, चाहे वो बैक डोर जो है डिप्लोमेसी हो, और इसी तरह जनरल मुशर्रफ लेकिन ये सवाल तो किया गया ना कुरैशी साहब, जिसकी वजाहत में जनरल बाजवा साहब ने वजाहत की कि ये मामलात अपना जब शाहिद खाकान अब्बासी साहब प्राइम मिनिस्टर थे तो उसकी इजाज़त के साथ उस पे कंसेंट के साथ शुरू किए गए थे। उसने इस बात की वजाहत तो की कि सिविलियन गवर्नमेंट जब ये इनिशिएट किया गया था तो सिविलियन गवर्नमेंट ऑन बोर्ड थी। अपना जो है ये जो है 2017 की बातें और 2021 में ये बातें की जा रही हैं, और वही शाहिद खाकान अब्बासी जो इस पे तासुर ये दे रहे हैं कि वो सरसरी बातें थीं। और उसके बाद आप ये देखिए कि 2018 के बाद यहाँ पर एक सिविल हुकूमत मौजूद है। क्या ये कहेंगे अपना जनरल बाजवा कि शाहिद खाकान अब्बासी के दौर में तो ये बात उनको जिक्र कर लिया था, उनका एतमाद ले लिया था? क्या इस पर इमरान खान का भी कॉन्सेंट है? क्योंकि आज ये लगता है कि ये बात इमरान खान के जरिए इनिशिएट नहीं हुई है, अलहदा से सहाफ़ियों के जरिए एक जो है डिबेट का आगाज हुआ है। ये पार्लियामेंट में डिबेट का आगाज नहीं हुआ कि पाकिस्तान इस तनाज़र के अंदर कि जब अफगानिस्तान से अमेरिकन फौजें वापस जा रही हैं और दीगर मामलात पे इंडिया में भी बहुत सारे मसाइल हैं, कश्मीर के मामले पे इसके बाद कि जब शाहिद खाकान अब्बासी चले गए, कश्मीर में सिचुएशन मोदी जो है वो बदल चुके हैं। तो क्या ये जो है 270 के मामलात पे विड्रॉ कर गई है हुकूमत भी और हमारी इस्टेब्लिशमेंट भी, और क्या उसके अंदर उन्होंने पाकिस्तान की अपोजिशन की सियासी जमातों को एतमाद में लिया है?
کیونکہ اب یہ جو دیکھیں آپ کو تو پتہ ہے قریشی صاحب، یہ چیزیں ایک اسٹیج پہ آنے کے بعد ظاہر ہے باقی فورمز کو آن بورڈ کیا جاتا ہے. ابھی تو جو بات ہوئی ہے وہ یہ ہوئی ہے کہ جنرل فیض حمید اور ہندوستان کے نیشنل سیکیورٹی ایڈوائزر جو ہیں ڈول صاحب، ان کے درمیان ملاقاتیں ہو رہی ہیں. ابھی ظاہر ہے کچھ معاملات آگے بڑھیں گے، کوئی فریم ورک طے ہوگا تو پھر اس پہ بات چیت ہوگی، شاید پولیٹیکل پارٹیز سے بھی، پارلیمنٹ سے بھی، دونوں جگہوں پہ پھر بات کی جائے. تو فیاض صاحب دیکھیے، یہی تو میں ایک چیز کی نشاندہی کر رہا ہوں کہ جو ڈول اور فیض ڈائیلاگ ہو رہے ہیں وہ اس طرح نہ ہو کہ یہ بھی تو بات چل رہی ہے نا کہ وہ ہمارے سے امریکہ اڈے چاہ رہا ہے. مجھے کیا پتا، آپ کو کیا پتا کہ جنرل عزیز جب پہلے کہتے تھے کہ جی ایچ کیو کے علم میں نہیں تھا اور مشرف جو ہیں وہ پاکستان کے اڈے دے چکے تھے ایک ٹیلی فون کال کے بعد، تو کیا پاکستان اس طرح کے دیگر جو ہیں جھٹکے عالمی سطح پہ برداشت کر سکتا ہے جبکہ اس کی نہ اپنی کوئی اقتصادیات ہے، عالمی سطح پر خارجہ امور میں وہ آئسولیشن کا لیکن شکار ہے. قریشی صاحب، ہم جب امریکہ کے ساتھ جو ہمارے تعلقات ہیں اس میں تو میڈیٹر کا رول ہندوستان تو نہیں کرتا ہے. امریکہ کو کچھ جو ہم سے مانگنا ہوتا ہے یا جو دینا ہوتا ہے وہ تو ان کے ساتھ ہمارے ڈائریکٹ تعلقات ہیں. ہندوستان تو اس معاملے میں شاید کبھی کوئی فریق نہیں رہا، اس نے کبھی اس کا کوئی رول نہیں رہا. ہاں دیکھیں نا، ہمارے پنڈی کے جو ایئرپورٹ پہ اترنے والے لوگ ہیں وہ ڈائریکٹ ہی یہ باتیں کرتے ہیں نا، اور یہ باتیں چاہے جو ہیں وہ جنرل راحیل کے ساتھ ہوں، چاہے اسٹریٹجک ڈائیلاگ کیانی کے ساتھ ہوں، چاہے وہ جنرل باجوہ کے ساتھ ہوں، چاہے جنرل باجوہ کی وہ ایکسٹینشن ہو، چاہے کیانی صاحب کی ایکسٹینشن ہو، ان معاملات کو اگر نہیں کریں گے تو میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کے سیاسی حالات بھی آج وہ نہیں رہے جو پہلے تھے. چونکہ پاکستان کے اندر ایک سیاسی ڈائیلاگ بھی یہ شروع ہوا ہے کہ خارجہ امور جو ہے سول سیکٹر میں لانے پڑیں گے، اور ٹوٹل طور پر اسٹیبلشمنٹ جس طرح ماضی کے اندر پورے اسٹریٹجک ڈائیلاگ کیانی راحیل، اس سے پہلے بھی آپ کو پتہ ہے مشرف خود کرتے رہے، وہاں بیٹھ کر ناشتے کرتے رہے انڈیا کے اندر، اس سے پہلے کرکٹ ڈپلومیسی ضیاء الحق کرتے رہے. تو یہ جو جرنیلوں کے ہاتھ سے ہے فورن پالیسی کو نکالنے کی بات بھی کی صدائے باز گشت بھی سن رہی ہے، تو میں سمجھتا ہوں کہ یہ وائز طریقہ نہیں ہے. اس کے اندر کسی نہ کسی طریقے پہ ٹھیک ہے کہ عمران پولیٹیکل پارٹیز کو انگیج نہیں کر رہا، تو کیا اسٹیبلشمنٹ یہ سمجھتی ہے کہ پولیٹیکل پارٹیز کو انگیج کیے بغیر بذریعہ میڈیا یہ بات؟ چلے ایک بات تو ہو گئی، میرے خیال میں ایک نقطہ آ گیا کہ پولیٹیکل پارٹیز، سول گورنمنٹ، سویلین فورسز وہ اس معاملے کے اندر انگیج ہوں، وہ اس معاملے کو انیشیٹ کریں، وہ اس معاملے کو لیڈ کریں، ان کو اعتماد میں لیا جائے، ان کو آن بورڈ لیا جائے. لیکن مجموعی طور پر جو باجوہ صاحب نے بات کی ہے ہمارے اینکر دوستوں سے، یا اس سے پہلے جو اس نے بات چیت کی تھی اپنا ایک نیشنل سیکیورٹی کانفرنس کے اندر، وہاں پہ اس نے کافی تفصیل کے ساتھ اپنی ڈاکٹرائن پیش کی ہے، جس میں اس نے گلوبل عالمی طاقتوں کو بارے میں بھی بات کی ہے کہ ابھی تک دنیا جو ہے وہ کولڈ وار اور ورلڈ وارز کے جو ہے وہ جو اس کے نقصانات ہیں اس سے نہیں نکلی ہے. تو عالمی طاقتوں کو بھی چاہیے کہ وہ اس طرح کا ماحول نہ پیدا کریں جس میں ہاسٹیلٹی ہو، وہ ایک دوسرے کے ساتھ کوآپریشن اور اس طرح کا ماحول پیدا کریں. آپ کے خیال میں، اور پھر اس نے پاکستان کے بارے میں 4 نکاتی ایجنڈا دیا کہ پاکستان کا یہ 4 نکاتی ایجنڈا ہے کہ ہم پیسفل کو ایگزسٹنس چاہتے ہیں، ہم ایک ٹریڈ اور اس کے اندر ہم اپنا رول چاہتے ہیں، اور اس کے بارے میں اس نے تفصیل سے بتایا کہ ہم نے کس طرح افغانستان کے اندر اپنا رول ادا کیا اور کس طرح ہم نے وہاں پہ جو ہے سارے معاملات کو طالبان کو آ کے ڈائیلاگ پہ کرایا، اور پھر وہ معاملات اب بڑھ رہے ہیں. تو بات کو اگر لکھیں مجموعی طور پر جو جنرل باجوہ صاحب اس نے ایک پالیسی دی ہے، اس کو اگر انالائز کریں تو اس کو اوپر آپ کا کیا خیال ہے؟ دیکھیں ان پرنسپل تو جو ریشنلائزیشن ہے اور جو اس کے اندر احساس اگر پاکستان کی اسٹیبلشمنٹ جو ہے انٹرنیشنل سجیشن پر، پروپوزل پر اور ایک عالمی سطح پر تنہائی کی صورت میں جانے کے بعد جب ان کو یہ بتایا جا رہا ہے، اور گزشتہ روز بھی یہ کہا گیا ہے کہ اگر حالات خراب ہوئے افغانستان کے اندر تو سب سے بڑا نقصان پاکستان کا ہوگا، اور رات جو ہے امریکن سفارت خانے سے بے تحاشا جو لوگ نکالے جا رہے تھے
اس تناظر کے اندر تو یہ پیش رفت بہت اچھی ہے جو ہے کہ اس میں کوئی ایگزسٹنس کے معاملات جو ہیں پیسفل وہ آگے بڑھنے چاہیے. لیکن بالکل میں اس سے اتفاق کرتا ہوں کہ اب ہمیں انگیج ہو کے وہ کولڈ وار پوسٹ کولڈ وار سے آگے موو فارورڈ کرنا ہے. اس کے اندر کوئی ڈیبیٹ کی بات نہیں ہے, لیکن ہاؤ ٹو پروسیڈ اس میں کیسے کرنا ہے. اس میں تو جب ہم دیکھتے ہیں کہ جنرل باجوہ کی ڈاکٹرائن جو ہے وہ اس کے اندر بہت سارے جو ہیں ناکامیاں ہوئی ہیں کہ جنرل باجوہ نے یہاں پر جو ایک پاکستان کے اندر انٹرنل جو ہے پولیٹیکل تجربہ کیا تھا وہ ناکام ہو چکا ہے, اور آج اس کے اندر عمران خان کوئی رول ادا نہیں کر رہے ہیں. جو آپ کی میری بات ہوئی ہے کہ ہم اس پہ ان پرنسپل ایگری کرتے ہیں, لیکن ہم پروسیڈ سیاسی طور پر کس طرح کریں گے بحیثیت ایک حکومت, بحیثیت ایک قوم کے, کیونکہ سیاسی ایک معاملہ حکومتی معاملہ مسنگ ہے. جنرل باجوہ کی اس ڈاکٹرائن کو انٹرنلی نقصان بھی تو ہوا ہے کہ جب انہوں نے پچھلے دنوں ایک تقریر کی ہے تو جنرل باجوہ بڑی کانوں کو بھلی لگنے والی باتیں تو کر رہے ہیں, یہاں تک کہ وہ ہیو اور ہیو ناٹ کا بھی ذکر کرتے ہیں. یعنی عوامی سطح کے اوپر جو محرومیاں ہیں اور جو صوبائی سطح پر محرومیاں ہیں, جو فرد کی سطح پر غربت ہے, اس تک کو تو وہ بولتے تو ضرور ہیں, لیکن کیا اس کا سلوشن ہے پاکستان کی سیاسی حکومتیں اور سیاسی قوتیں کریں گی. اسی طرح سے پیسفل کو ایگزسٹنس کے معاملات جو ہیں وہ نہیں سر, آپ نے اس جس تقریر کا آپ حوالہ دے رہے ہیں اس کو اگر آپ دیکھیں, اس کو تفصیل سے پڑھیں تو باجوہ صاحب نے تفصیل سے کہا ہے کہ وہ علاقے جو پسماندہ علاقے تھے جہاں پہ ترقی نہیں ہوئی ہے وہاں کے پہ پاکستان کی فوج نے اکنامک ایکٹیویٹیز کے ریوائیول کے لیے بڑی پیش رفت کی ہے. تو وہ تو اپنا کام, وہ تو کہہ رہے ہیں کہ ہم تو اپنا کام کر رہے ہیں کہ ہم نے ایکسٹریمزم کو بھی شکست دی, ہم نے جو ہے ملیٹنسی کو شکست دی. اب جو ہم اکنامک ریوائیول اور اکنامک سسٹینیبلٹی کی طرف کام کر رہے ہیں, اور خاص طور پر وہ جو پسماندہ علاقے ہیں وہاں پہ پاک فوج نے وہاں پہ اکنامک ریوائیول کے لیے کام کیا ہے. وہ تو آپ کے سویلین فورسز پہ اس کو تو کنسیڈر نہیں کر رہے. دیکھیں فیاض صاحب, یہ آپ کی بات میں نے سنی ہے کہ اس کے اندر یہ ڈیٹیلیں موجود ہیں کہ اکنامک ریوائیول اور سسٹینیبلٹی, یہ تو جنرل مشرف نے بھی اکنامک ریوائیول اور سسٹینیبلٹی اور ڈاکومنٹیشن اور ایک انقلاب جو تھا وہ سارا ہم نے دیکھا سنا, اور اس سارے سے ہم 8-9 سال کے اندر ڈائریکٹ فوجی حکمرانی کو دیکھ چکے ہیں. لیکن اگر آپ یہ تمام چیزوں کا تقابلی جائزہ لیں تو یہ ڈومین جو ہے نا, اس سے جو ہے اور فرسٹریٹ ہے. اکنامک ریوائیول کا جو کام ہے وہ براہ راست پاکستان فوج کا نہیں ہے. ملیٹنسی بھی جو ہے جو پولیٹیکل جو ہے ایجنڈا پولیٹیکل گورنمنٹ کے تحت ہوتی ہے, جس طرح سے جو ہے زرداری دور میں گیلانی حکومت کے درمیان پہلا ملٹری آپریشن ہوا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ اس طرح کی, یوں تو کہنے کو کرونا کے ماسک لگوانے کے لیے بھی فوج کو آپ نے کھڑا کر دیا ہے, لیکن اس طرح سے سوسائٹیاں جو ہیں متحرک ہو کر آگے پیش قدمی نہیں کرتی. کیونکہ میں اس میں پازیٹیو رہتے ہوئے ایک بات ضرور کروں گا کہ ملیٹنسی میں ٹی ایل پی کے حوالے سے جو باتیں ہو رہی ہیں اور دیگر معاملات میں جب یہ چیزیں آتی ہیں کہ ہاؤسنگ سکیمیں زیادہ بن رہی ہیں کسی بھی محکمے کی, تو عوام کے اندر اس کے اوپر اس کی اتنی اوور ویلمنگ سپورٹ اور پازیٹیو سگنل نہیں جاتا, اور اس کے اندر جو سیاسی قوتیں ہیں بالخصوص جو ہے بلوچستان کے اندر, سلائٹلی سندھ کے اندر. اب ایک اور سوال میں اپنا آپ سے شاہین قریشی صاحب پوچھنا چاہتا ہوں کہ معاملات جو بھی ہے سویلین نان سویلین, لیکن آپ کو پتہ ہے کہ جو ہماری تاریخ ہے اس کے ایک حقیقت ہے, ایک کرخت حقیقت ہے کہ پاکستان کی سیاست کے اندر فوج کا ایک رول رہا ہے, ڈائریکٹلی رہا ہے, انڈائریکٹلی بھی رہا ہے. جنرل ایوب, جنرل یحییٰ, جنرل ضیاء, جنرل مشرف کے ڈائریکٹ حکومتیں, اور اس کے بعد جو ہے کبھی کاکڑ کا فارمولا, کبھی جو ہے فلاں کی ڈاکٹرائن, کبھی فلاں کا, یہ ہم سنتے آ رہے ہیں. لیکن جو میں آپ سے بات پوچھنا چاہتا ہوں کہ جنرل مشرف نے بھی ایک سنسیئر ایفرٹ کی تھی کہ پیس ہو ہندوستان کے ساتھ. جنرل کیانی نے بھی آ کے ایک لمحے پہ کہا تھا کہ ہمارا مسئلہ انٹرنل ہے, ایکسٹرنل نہیں ہے, سیکیورٹی کا.
اب جو ہے ہم دیکھ رہے ہیں کہ جنرل باجوہ صاحب بھی وہی باتیں کر رہے ہیں کہ ہم نے جو ہے اپنے لوگوں کو ماضی کو ہم نے چھوڑ دینا ہے، اس کو پکڑ کے نہیں رکھنا، وہی جنگ والا ماحول نہیں بنانا، ہم نے جو ہے سائنس اور ٹیکنالوجی کے جو ڈیویڈنڈز ہیں وہ اپنے لوگوں تک پہنچانے ہیں، یہ باتیں کی ہیں جنرل باجوہ صاحب نے۔ تو پھر آخر چیزیں کیوں آگے نہیں بڑھ سکتی جب ہمارے جو جن کو ان کے بارے میں کہا جاتا ہے نا مقتدر حلقے جن کو کہا جاتا ہے، وہ تو یہی ہوتے ہیں نا جس کو ہم آرمی چیف کہتے ہیں یا پاکستان کی سیکورٹی اسٹیبلشمنٹ، اگر اس کے سربراہ یہ سب چاہتے ہیں تو پھر ہم وہ کر کیوں نہیں پاتے؟ دیکھیے 7 لاکھ کیا مقتدر حلقہ 22 کروڑ افراد کا معاملہ کس طرح دیکھے گا کہ اگر میں آپ کے ایک ضمنی ہنٹ کو ایوب خان کے پانی کے سودے کر لینے کو مشرف آپ کہہ رہے ہیں، آپ نے لفظ یوز کیا ہے کہ انہوں نے سنسیئرلی امن کی کوششیں کی، لیکن کارگل کی کس نے کر دیا؟ تو سوال یہ ہوتا ہے کہ جب یہاں پر باجپائی آتا ہے تو وہاں پر کیا ہو جاتا ہے، اور جب کوئی اور بات چیت چلتی ہے تو کارگل ہو جاتا ہے۔ تو یہ جو سارے واقعات ہیں جو اس نارملائزیشن کے پروسیس کو ریورس میں ڈال دیتے ہیں، ان کا کیا تجزیہ کیے بغیر ہم آگے بڑھ سکتے ہیں؟ کانوں کو تمام باتیں بھلی لگتی ہیں کیونکہ یہ پڑھے لکھے ہیں، ان کے نیشنل ڈیفنس کالج ہیں، یہ ایکسٹینسیولی اسٹڈی کرتے ہیں، اور یہ بیک ڈور ڈپلومیسی سے لے کر ہر انٹرنیشنل جو ہے فورم کو اٹینڈ کرتے ہیں، فورن مشن ان کے ہاں آ کے رکتے ہیں۔ نہیں اس طرح تو آپ کے پرائم منسٹر صاحب بھی آکسفورڈ ریٹرن ہیں، اس طرح تو نہیں ہے کہ آپ کے باقی لوگ ہمارے وہ کرکٹ کی بنیاد پر آئے تھے اور انہوں نے ثابت کر دیا ہے کہ وہ پاکستان چلیں بلاول بھٹو زرداری صاحب تو آکسفورڈ سے پڑھ کے آئے ہیں، وہ تو آپ مانتے ہیں، ہماری بینظیر بھٹو صاحبہ، بینظیر بھٹو صاحبہ بھی ہارورڈ، ذوالفقار علی بھٹو صاحب، ہمارے پولیٹیشین بھی ماشاءاللہ کافی پڑھے لکھے رہے ہیں۔ آپ کی بڑی مہربانی میں یہ سمجھتا ہوں کہ ذوالفقار علی بھٹو کے دور میں پاکستان کی فورن پالیسی کسی قدرے جو ہے سیاسی ہاتھوں میں آئی تھی، اور جس طرح سے انہوں نے مڈل ایسٹ کو اور دیگر جو ہے نان الائن موومنٹ کے حوالے سے جو انگیج کیا تھا، پاکستان اتنا تنہائی میں کبھی نہیں رہا ہے، اور اس کے بعد پاکستان کی بے نظیر محترمہ کے دور میں بھی فورن پالیسی آزاد نہیں ہوئی ہے جتنی ذوالفقار علی بھٹو کا تجربہ تھا، بڑی مہربانی، کوئی ایکسیپٹیبل نہیں ہوا تھا۔ بڑی مہربانی اپنا شاہین قریشی صاحب، آپ نے ہمارے ساتھ بات چیت کی۔ ناظرین، ملک جا سینئر صحافی نامیرا طرز نگار جناب شاہین قریشی صاحب سان گڈ ہویا ٹیلی فون لائن تے گفتگو تاں ٻدھی پاکستان جے آرمی چیف جنرل باجوہ صاحب ملک جی جیکو سیکورٹی جو پیراڈائم آ ان حوالے سان گفتگو کئی آ پنجی ہکڑی تقریر میں، ان کھاں پوء صحافین سان ॻाल्हि ॿोल में ऐं हिकिड़ो काफ़ी इन हवाले सां गुफ़्तगू हलंदड़ आहे त पाकिस्तान भारत लाॻापन जे अंदरि का वॾी पेशरफ़्त थी सघे थी। बाजवा साहब इन ॻाल्हि जो एतिराफ़ कयो आहे त जनरल फैज़ हमीद जेको पाकिस्तान जे ISI जो सरबराह आहे ऐं इन हिंदुस्तान जो नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र डोल जे विच में मुलाक़ातूं थियूं आहिनि। इहे मुलाक़ातूं कहिड़ो पंहिंजो आउटकम ॾींदियूं, इन मां नतीजा केतिरा असां कढी सघंदासूं, इहो त ज़ाहिर आहे ॿिन्ही तरफ़नि जे पंहिंजो इन्हनि नेगोसिएशन जे अंदरि जेके इन्वॉल्व जेके क़ुवतूं आहिनि उन्हनि ते आहिनि, पर यकीनी तौर ते जेकॾहिं जेका गुफ़्तगू कई आहे जनरल बाजवा साहब त हाणे असांखे तरक़ी जी राह ते वञिणो पवंदो ऐं साइंस ऐं टेक्नोलॉजी जा जेके समरात आहिनि उहे पंहिंजी अवाम ते पहुचाइण लाइ असांखे कोशिशूं वठणियूं पवंदियूं। तमामु बहितरीनु ॻाल्हि आहे जेकॾहिं उन ते पाकिस्तान जे अंदरि ऐं साउथ एशिया जे अंदरि इहा कंसेसस थी वञे थो, इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ थी वञे थो त तमामु बहितर नतीजा निकिरंदा। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ ने इजाज़त सदाईंदा।